नमस्कार दोस्तों, मैं बबलू कुमार सिंह। आइए आप लोग को सरकार का गलत फैसला जो आया है, ये शिक्षक वाला जो रिजल्ट आया है, उस पर मेरा कुछ अपना विचार है। आप लोग सुनिए कैसा लगता है, आप लोग बताइए। बीएड कैलू बबनी आव घरे कर कटनी, कोर्ट से आदेश अइले पैबू नहीं नौकरी, कोर्ट से आदेश अइले पैबू नहीं नौकरी। मास्टर सरकारी, बीएड वाला बनिए नहीं मास्टर सरकारी। शिक्षित बेरोजगारवन के होइए अब छटनी, शिक्षित बेरोजगारवन के होइए अब छटनी। बीएड कैलू बबनी आव घरे कर कटनी, बीएड कैलू बबनी आव घरे कर कटनी। जेवा कैले बीटीसी त ओकरे लागी सीट हो। आगे सुनी, जेवा कैले बीटीसी त ओकरे लागी सीट हो। बीएड करे वाला अब हुई अनफिट हो। जेवा कैले बीटीसी त ओकरे लागी फिट हो। बीएड करे वाला अब हुई अनफिट हो। टेट के परीक्षा बोला कैसे होबू फिट हो, टेट के परीक्षा बोला कैसे होबू फिट हो। बीएड कैलू बबनी आव घरे कर कटनी, बीएड कर ले बबनी आव घरे कर कटनी। बीएड वाला मानिए नहीं करिए आंदोलन, उनका राइट है। बीएड वाला मानिए नहीं करिए आंदोलन, जे भी इनकर बात सुने करिए आंदोलन। बीएड वाला बात मानिए करिए आंदोलन, जे भी इनकर बात सुने करिए आंदोलन। देखिए जब भी इनकर माथा होइए भटनी, देखिए जब भी इनकर माथा होइए भटनी। बीएड कैलू बबनी आव घरे कर कटनी, बीएड कैलू बबनी आव घरे कर कटनी।